बहुत मजा आयल ना। हम तो बहुत खुश बानी। साजन जी, आज के तो प्रोग्राम देख के अनुमान लगावल मुश्किल बा कि भोजपुरिया दर्शक के दिल पे के राज करेला, आपकी कल्पना जी। दोनों आदमी और ताली खाते ना बजेला, जब दो गो हाथ मिलेला ना तब गड़गड़ा के ताली सुनाई देला। हमनी के जब भी दोनों आदमी एक साथे गायक जा तई नजारा रुआ सबके देखे के हमेशा मिली। व्यास जी, कहल गई बा हर कामयाब इंसान के पीछे कोनो न कोनो औरत के हाथ होला, लेकिन आपके पास तो पूरा के पूरा औरत बाड़ी। ता जीवन साथी के साथ 7 जन्म तक होला और वो लोग 7 घंटा साथ में देख के तकलीफ में आ गई नहीं। चला कल्पना, हमरा तो आपके भविष्य तकलीफ में नजर आ रहा बा। काहे कि रउआ के कल्पना जी पहला बार मौका दिल रही न अपना साथे गावे के और रउआ बन गई सुपरस्टार। आजो देख ली रउआ अपन गायकी के नैया कल्पना जी के सहारे पार कर। क्वेश्चन बा व्यास जी अपन पहचान खुद बनौले बानी, हम तो केवल इनकर परछाई हैं। अगर ऐसा बात तो व्यास जी खाली आप ही के साथ गावे खातिर काहे ऐलान कैले बड़े? ये हमार मर्जी बा का अपना जिंदगी का हर फैसला तोहरा लोग से पूछ के ले। फैसला तो हो चुकल बा, कल्पना जी ना बल्कि आप इनकर परछाई हैं। काहे कि परछाई हमेशा इंसान के पीछे चलेला। आखिर कबले औरत के पल्लू पकड़ के चलबा। अपना छोटा जबान के ढेर मोटा मत कर, ना तो इतना मारब ना कि मेहरारू के पल्लू तो दूर के बात बा, अपन भगई पकड़े के लायक ना रहबे। समझ ली? अपना चाल चलन पर ध्यान दा साजन साहब। एक रिपोर्टर पर हाथ उठावल तोहरा के भारी पड़ सकेला। साजन साहब हाथ में रही। हम कहता नहीं हाथ में रही। जाइन। चल हट रे। एक मिनट मैडम, मैडम एक लास्ट क्वेश्चन मैडम, प्लीज प्लीज। बम जी, ब्लास्ट एकदम सही समय पर भइल बा। का सोचो तानी जी? कुछ ना। जौना छत के रउआ निहारा तनी उहो 4 दीवारी के सहारे पे खड़ा बा। ई दुनिया में केहू बिना सहारा के नहीं खे। भक्त भगवान के सहारे बा तो भगवानो भक्त के सहारे बाड़न। ए जी, भूल जाई ना वो आवारा कुत्ता कुल के भौकल जे दूसरा की तरक्की देख के अनहरिया आ जाले सन। छोड़ी ना ये सब टेंशन, अब मोहब्बत के कनेक्शन जोड़ी बहुत ही मजा आई।